बर्तमान बड़ खबर पानीपाग को नहीं बड़ सूचना नुआ अपडेट पुणी आसूची आउ एक पश्चिमा झड़ राज्य में प्रबल वर्षा नहीं आईएमडी हाई अलर्ट राज्य में 15 रु पड़ो प्रभाव 2 रु 3 डिग्री कमिबो तापमात्रा आईएमडी ताजा सूचना पुणी हेब राज्य में प्रबल रु अति प्रबल वर्षा वर्षा सह बहिब पवन घड़घड़ी बिजुली पर सावधान यही सब जिला को हाई अलर्ट जानतु आपण जिले में केते हेबो वर्षा। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आपण देखुचंती नरसिम्हा क्रिएशंस पेज तेबे एहाकु नै संपूर्ण डिटेल्स इन्फॉर्मेशन जानिबा ता पूर्वरु वीडियो को लाइक करंतु जदि पाउछंती आपनकर संग साथी मानकु वीडियोटी को शेयर करनियतु जदि फ्रेंड्स आपण माने हमर ई चैनल ले नुआ ही वीडियो देखुचंती पूर्वरु केबे भी सब्सक्राइब करनाती तेबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आस्तुवा बेल आइकन को बजाय रखतांतु। तेबे पश्चिमा झड़ प्रभाव में राज्यर विभिन्न स्थान में मेघुआ पाग लगी रही या सहित किछि स्थान में हाल्का वर्षा होउछि आउ किछि स्थान में प्रबल वर्षा सह मध्यम धरणर वर्षा होइथवा रेकर्ड कर जाइछि। गत 24 घंटे दारिंगबाड़ी में 8 मिलीमीटर वर्षा होइथवा बेले कोरापुट में 4 मिलीमीटर और बहलदा में 2.6 मिलीमीटर वर्षा रेकर्ड कर जाइछि। पानीपाग केन्द्र सूचना अनुसार आज यही पागरे परिवर्तन आसीथिले मध्य किछि स्थान में कोहला पाग लगी रहिबो। तेज मुख्यतः बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा कटक जगतसिंहपुर मयूरभंज केन्दुझर अनुगुल ढेंकानाल नयगढ़ खोर्धा कंधमाल गंजाम और पुरी आदि हालुका वर्षा होइपर बोली पानीपाग केन्द्र आकलन करिछि। तेबे पश्चिमा झड़ जोगु सारा राज्य में तापमात्रा तलमुआ होइछि। बौद्ध संबलपुर और झारसुगुड़ा में तापमात्रा 36 डिग्री ऊपर रही बेले बाकी समस्त स्थान में तापमात्रा यह तले रही। तेबे आसंता काली ठारू पाग सुखला रहिबो। आसंता 2 दिन पर्यंत तापमात्रा मध्य विशेष परिवर्तन हेबो नहीं बोली पानीपाग विभाग पक्षरु सूचना दे जायछि। तेबे 2 दिन परे राज्य में तापमात्रा सामान्य बढ़िले मध्य पुणी कमिबो। आसंता सप्ताह तातीरु आश्वस्ति मिलिबो कारण आउ एक पश्चिमा झड़ आसुछि। राज्य में 15 रु यार प्रभाव पड़िबार संभावना रहिछि। तेबे अभ्यंतरण ओडिशा समेत उपकूल ओडिशा रे घड़घड़ी बिजुली सह प्रबल वर्षिबो। अन्यपटे काली पई 8 जिला को येलो अलर्ट जारी करिछि पानीपाग केन्द्र। तेबे घड़घड़ी बिजुली सह वर्षा नहीं बालेश्वर केन्दुझर मयूरभंज कलाहांडी कंधमाल नुआपड़ा नवरंगपुर और कोरापुट आदि जिला को सतर्क कराइछि पानीपाग केन्द्र। पश्चिमा झड़ प्रभाव में राज्य में तापमात्रा कमिछि। स्वाभाविक 2 रु 3 डिग्री पर्यंत तापमात्रा कमिछि। मार्च तृतीय सप्ताह पुणी उपरमा हेब पारद। गत 24 घंटा मध्य कंधमाल जिलार खजुरीपड़ा में सर्वाधिक 27.7 मिलीमीटर वर्षा रेकर्ड होइछि। पश्चिमा झड़ प्रभाव में आज कंधमाल कलाहांडी बौद्ध अनुगुल ढेंकानाल केन्दुझर मयूरभंज भद्रक जाजपुर खोर्धा कटक नयगढ़ बालेश्वर आदि जिले में घड़घड़ी सहित प्रबल वर्षार संभावना रही। तेबे पुरी गंजाम कोरापुट और देवगढ़ जिलार अल्प केतक स्थान में हाल्कारु मध्यम धरणर वर्षा हेबार संभावना रही।